अबे जल्दी जल्दी नहा ना रे, माई लोगन मन आत होही। पूरा हमन ह पजिल पोगरा लेथे निपोर। कइसे जी, मंगलू मर गे कहात रहिस हे, सही बात हे? हव जी, महूं सुने हंव, गांव वाला मन गोठियावत रहिस हे। अबे साला कचर्रा हो, जल्दी जल्दी नहाव। का मांदी भात खाय जाहू तुमन ह, माई लोगिन मन आत होही, जल्दी नहाव बे। अरे दोनों कचर्रा जी साले मन ह, एक जगह सकलाए तहन एती ओती के बारे में जादा गोठियाथे। अउ एती हमर गांव के मन ला देख निपोर। पचरी ला ढंग से साफ सफाई रखतिस जी, साबुन वाबुन एती पर ओती पर, एक आध झन ह गोड़ हाथ में छलन के गिरही नहीं, तब फेर समझ आही निपोर। तो गोठियाबे निपोर, गांव के आदमी हे, गोठियाय लगथे। चलो नहाथन जी। जय गंगा मैया। देख रे सारा, देख के कूद, नीचे में पचरी, नी तोरे मुड़ी कान फूट जी। देख रे साला, भयंकर गड्ढा हे, मेचका टोटत ना, मरे जबे नहीं ते। चल रे भैया, हमर तो हो गे। चल तेजू, ते नहा दे सारा, बाबा नहान दे। अरे सारा, वो टट्टी कहाँ करे? एक अच्छा रहिस हे। त साबुन ला तहीं रखे रे स्लीपर।